खत्म। जय जोहार संगवारी हो, आप मन के तनाव भरी जिंदगी ला कम करे बर फिर मैं एक ठे नवा वीडियो आप मन बर हंसी ठिठोली मनोरंजन के लेकर आए हूँ। तो संगवारी मन, वीडियो ला आखिरी तक देखू, ये वीडियो हा आप मन ला बहुत ज्यादा मजा आए वाला है। तो ज्यादा देर न करत हुए संगवारी हो, चला वीडियो ला शुरू करथन। ए बाबा, एक और झकास चीज दिखाऊं क्या? हाँ? ये इधर आ। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। लगत हे ये दूल्हा के सबसे बड़े सपना हा पूरा हो गए हे आज। एकर बाद एकर करा रहे नी गिस, अउ ये ह वरमाला पहनाई के साथ साथ ताली घला पीटे लागिस। मोर बचपन के सपना पूरा हो गिस, मोला भारी मजा आ गिस। No, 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 no. त संगवारी हो, आज के वीडियो में मैं भारत के कोना कोना ले सरकारी नौकरी वाला दूल्हा अउ मजाकिया दूल्हा और कुछ बेवकूफ दूल्हा ला मैं आप मन के सामने में लेकर आए हवं। त ये वीडियो ह संगवारी हो भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे, त वीडियो में आखिरी तक बने रहू अउ वीडियो के कोई भी भाग ला मिस झन करहू संगवारी हो, नहीं तो आप मन ला मजा आही कैसे। त संगवारी हो, मिला ये दूल्हा करा, जे ह पुष्पा फिल्म ला देख के सीधा शादी के मंडप में पहुंच गए रहिसे। चला नीचे झुका, मोर हाथ ह नहीं पहुंचत हे ऊपर तक, तोला सुनाई नहीं देथे का? भैरा हस का ते हा। मैं ह हावों पुष्पराज दूल्हा, झुको नहीं साला। संगवारी हो, आज तो ये पुष्पराज दूल्हा हा झुके नहीं हवे, लेकिन मोला ऐसे लागत हे शादी के बाद ये पुष्पी दुल्हन हा एला बेलन से मार मार के जरूर झुका दिही। अब मिला संगी हो ये दूल्हा करा, एला तो बिल्कुल समझ में नहीं आथे कि ये ह मंगलसूत्र पहनाए तो पहनाए कोन करा। बेटा, हाथ ला ऐसे घुमा के मंगलसूत्र ऐसे गला में पहिना। ऐसे नहीं रे बेवकूफ दूल्हा, हाथ ला उल्टा घुमा के दुल्हन के गले में पहिना। अरे ऐसे नहीं रे बेवकूफ दूल्हा, रामू ते ह एला जरा सिखा तो। पंडित जी, मोला पता चल गिस, ऐसे पहनाना है। अरे पप्पू, सबके सामने काबर तय अपन बेइज्जती करवात हवस? ऐसे नहीं, चल तोर हाथ ला मोला बता। अब संगवारी हो, मिला ये दूल्हा करा, जेला शादी में फोटो खिंचाए के अतका ज्यादा शौक रहिस कि सीधा टुक टुक ले कैमरा के ओर निहारत हवे। अउ येला बिल्कुल नहीं मालूम हवे कि दुल्हन ह कोंघर के ओकर पैर ला छू के फोटो खिंचाए बर पोज देत हवे। अउ ये बेवकूफ दूल्हा ला ओकर सर में हाथ रख के फोटो खिंचाए बर पोज देना रहिस, लेकिन ये मूर्ख दूल्हा ला तो कुछ समझेच में नहीं आत हे, सीधा टुक टुक ले कैमरा के ओर निहारत हवे। अरे गोबर दूल्हा, दुल्हन के ऊपर हाथ रख के पोज दे। अरे कतई गोबर दूल्हा हस ते ह। अरे गोबर दूल्हा, सीधा हाथ से आशीर्वाद दिए जाथे। अब संगी संगवारी हो, मिला ये दुल्हन दूल्हा करा। दूल्हे रानी, दुल्हन राजा ला माला तो पहिना। ए लो माँ, मैं हा तो पहिना डारे। अरे धुर रे, इहाँ तो मजाक चलत हे। निपोर के नहीं करो शादी, मोला बुद्धू समझ के रखे हवे ये मन। तो संगवारी हो, इसनेच होथे शादी में, जब दूल्हा राजा ला ज्यादा टेंशन दे दिया जाए। अब ये दूल्हा राजा ला तो देख के इसने लगत हे कि एला कोनो बात के टेंशन नहीं हावे, चाहे शादी होए चाहे झन होए। मोर बेइज्जती हो गिस बोल के उहाँ ले ये हा भागत हावे। अच्छा। अब संगी संगवारी हो, मिला ये दूल्हा करा, जो हा अपन शादी से बहुत ज्यादा खुश हावे। लेकिन संगी हो, ये दुल्हन ला देख के तो ऐसे लागत हे कि ये हा अपन शादी से बिल्कुल नहीं खुश हावे। अउ ये दुल्हन हा मने मन इसने सोचत हावे कि सहेली मन, मोर जिंदगी ह नरक में जात हावे। कल से मोला चूल्हा चौका करे बर पड़ही अउ निपोरी के हो तुमन नाचत हावा अउ मोर श्राप हावे तुमन ला कि तुमन के शादी 80 साल के बुढ़ा संग होही, फिर मैं उहाँ पे जम से नाचहां। अब मिला संगी हो ये दूल्हा करा, जेकर इंतजार में आप मन ये वीडियो ला देखत हव अउ ये वीडियो के टॉपिक भी एकरे बारे से हे। अब मिला संगवारी हो ये 80 साल के दूल्हा करा, अउ ये दूल्हा अपन दुल्हन करा वादा करे हे कि शादी के बाद मैं तोला 80 तोला के सोने के हार दहां। अउ वही लालच में आके ये दुल्हन ह शादी करे बर तैयार होके बैठे हावे इहाँ पे। अउ दुल्हन के हाँ से ये दूल्हा ह अतना खुश हावे कि एकर चेहरा ले देख के आप मन समझ जाहू। अब मिला संगी ये सरकारी दूल्हा करा। अब एला देख के ऐसे लागत हे कि ये हा अपन शादी से बिल्कुल नहीं खुश हावे। अउ ये निपरवा दूल्हा ला 100 साल के उम्र में शादी करना रहिस। अब मिला ये सरकारी दूल्हा करा, जे हा अपन 80 साल के उम्र में शादी कर डारे हे अउ सेल्फी खिंचवात हावे। त संगवारी हो, कैसे लगिस हमर आज के वीडियो? त मैं आशा करत हूँ संगवारी हो कि ये वीडियो ह आप मन ला बहुत ज्यादा पसंद आए होही। त संगवारी हो, हमर चैनल ला अभी के अभी सब्सक्राइब कर लेहू, काबर एकर बाद मैं आप मन बर धमाका धमाका वीडियो लाए वाला हूँ। और संगवारी हो, छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से आप मन ये वीडियो ला देखत हो, कमेंट्स में जरूर बताहू। और आप मन से मैं निवेदन करत हूँ संगवारी हो कि हमर चैनल ला सपोर्ट जरूर करहू।